सांच पर पर्दा डाले के प्रयास ना होके के चाहिए, लेकिन उहे होता तो वो पर्दा छोट पड़ जाता। ऊ चाहे कश्मीर मूवी के लेके होके आ चाहे बंगाल में जौन घटना घटल बा ओकरा के लेके होके। देखिए एक आदमी मुक्तक हम भोजपुरी के भी सत्येंद्र सिंह से तनी सुनी, वही से संबंधित बा कि लागेला सांच के झटका तई सबका सहालाना। लागेला सांच के झटका तई सबका सहालाना, इहो बा सांच की सांच सबका से कहालाना। इहो बा सांच की सांच सबका से कहालाना। केहू जाकन लगा के सांच के टोपी कहाँ कबले, केहू जाकन लगा के सांच के टोपी कहाँ कबले। निकल जाला हटा के मुंह से रोकले रोकाला ना, निकल जाला हटा के मुंह से रोकले रोकाला ना। लगेला सांच के झटका तई सबका सहालाना। आई दूसर का मुक्तक बा संवेदना बा, चाहे वो कश्मीर से विस्थापित लोग होखे आ चाहे बंगाल में जौन घटना घटल बा उस सबके हृदय पर का गुजरल बा। यानी देखी चार पंक्ति एगो मुक्तक के माध्यम से कि दर्द दिल के सुनाई का दनाई ना कहीं लौकल, दर्द दिल के सुनाई का दनाई ना कहीं लौकल। कहीं ददिखा ना लौकल केहू में दाह ना लौकल, कहीं ददिखा ना लौकल केहू में दाह ना लौकल। निर्दयी बन के जीवे जीव के नाहक में बध दियल, निर्दयी बन के जीवे जीव के नाहक में बध दिहलस। केहू आइल न धरहरिया छेपक छाह ना लौकल, केहू आइल न धरहरिया छेपक छाह ना लौकल। दर्द दिल के सुनाई का दनाई ना कहीं लौकल। तीसर का मुक्तक बा इहो वो पीड़ित सबके हृदय के बात होगा कि नरक तो नरके हवे सर्गो सफाया हो गई। कश्मीर के धरती के स्वर्ग कहल जाला कि नरक तो नरके हवे सर्गो सफाया हो गई। असर्ग धरती पर पड़ोसी भी पराया हो गई। नरक तो नरके हवे सर्गो सफाया हो गई। असर्ग धरती पर पड़ोसी भी पराया हो गई। दर्द दर्द पीड़ा भी मिलल, दर्द पीड़ा भी मिलल धरती छोड़ौलस पाँव से। आदमी देखी न कितना बा बेहाया हो गईल, आदमी देखी न कितना बा बेहाया हो गईल। नरक त नरके हवे सर्गो सफाया हो गईल, नरक त नरके हवे सर्गो सफाया।